अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे त ख़ुशि हूंदा। जीअं त असां तव्हांखे तकरार ड्रामे जे बारे में अपडेट ॾींदासीं त छा मीर ऐं मूसा वक़्त खे पकड़ण में कामयाब थी वेंदा। सिजावल खान जे वञण खां पोइ छा नवाब खान जा माण्हू सिजावल खान जी औताक ते कब्ज़ो कंदा? छा मीर ऐं मूसा वक़्त खे पकड़ण खां पोइ उनखे मारे छॾींदा? दोस्तो, तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं, हलूं था पंहिंजी मेन टॉपिक जी तरफ़। ऐं दोस्तनि खे रिक्वेस्ट कंदो हलां त अगरि असांजे चैनल ते नवां हो त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन खे क्लिक कंदा, जीअं त बावल खान पंहिंजी धीअ जी शादी मीर सां कराईंदो ऐं उनखे कोन मारींदो। ऐं सिजावल खान जे वञण खां पोइ नवाब खान को बि मसइलो सिजावल जी औताक ते न कंदो ऐं मूसा ऐं मीर ऐं वक़्त जी हक़ीक़त सॼी बावल खान खां कंदा ऐं बावल खान पोइ सम्झी वेंदो त वक़्तु मुंहिंजो दुश्मन आहे ऐं मीर सां पंहिंजी धीअ जी शादी ज़रूरु कराईंदो। असांखे ॾींदा इजाज़त, वरी कंहिं नई अपडेट में तव्हां सां मुलाक़ात थींदी। अल्लाह निगहबान।